मेरा ना, साले मांग के तो ले जा हैं। दिए भाई मोटरसाइकिल, दिए भी मोटरसाइकिल, पर ना मेरे साले ने तेल घलवाण का नाम नहीं। कम तै कम न्यू तो देख लो, बिरान माटी हो माणसां की। पर माणसां ही के, आज तो मैं ही फंस गया। राम रे। अरे सुखी, क्या हाल डब्बी? अरे क्या हाल होता यार, बिरान माटी हो रही है। के बात है? खराब हो लिया। खराब होगी के मोटरसाइकिल? अरे तेल खत्म हो रहा है इसका। ले भाई, तू तो गांव के ने नामी गिरामी माणस हो, थारी गाड़ियां तेल सिमट जावै है, इसा ढंग लागै है, कते नंगड़ घर हो रहा थारा भी। अरे ओ मेरी सासू के पत्तर है, क्यों दिमाग खराब करण लाग रहा है? पहले ही लड्डा ने घसीटदा ल्याण लाग रहा हूँ 2 किलोमीटर तै। पूरी बात तो सुण ले, क्या होया है के ना, लाग गया अपणा ज्ञान पेल। ओ रहण दे, मेरा आगै रंडी रोणी ना रोवै, वो कह रे ना ऊंची दुकान और फीका पकवान। तू तो कोठी घाली हांडण लाग रहे हो, मन्नै इसा ढंग लागै है विजय माल्या जी थारा मेरा लोन पावैगा भाई। मैं तेरा लोन पास कर दूंगा खामखा ही, उल्टा चरखा मत चढ़ावा, हांडी का छो बुरुली पे उतर जाएगा। ओ रहण दे, कुछ ना कर सकदा तू, तेल घलाण का ब्यूत कोनी, मेरे माथे लागण लाग रहा बिना काम। तन्नै बताऊं कि क्यां का ब्यूत सै, क्यां का ना? अरे बेरा सा दिख गया ढंग, 2 किलोमीटर के, 20 किलोमीटर तो ले आया हो, अर के घर तै न्यू लिकड़्या हो। ओ भाई, ओए, के समझ, ये है। सुखी, गलत आदमी के लिए पंगा लेण लाग रहा है। बनाऊं के गलत? मैं न्यू कहूँ, मान जा। मैं न्यू कहूँ, गलत पंगा ले। ना भाजे क्यों? मान नहीं रे। हाँ? 2 घंटे हो लिए मन्नै। हैं? तेरे मैं न्यू कहण लाग रहा था ना मैं, मेरे साले ने घसरा घसरा के, अरे रोड़ा गेला सारा पाछन छोल दूंगा। आगी समझ में? मैं न्यू कहूँ छाले रे, दिमाग खराब हो रहा, दिमाग खराब हो रहा है, गल पड़ रहा है कती। तोड़ू इस बाने। तोड़ू। आह! सुसरा नंगड़ा, मेरा पादा तोड़ देगा ना तू। इसतै अच्छा तो इसमें किमे 2 रुपया तेल घला ले, फायदा में रहोगा। आह! मान जा तू। मान को। आह! आह! सुखे। खड़े हो। जिंदा ना छोड़ूंगा तेरे ताहीं। मैं को देख, ये मत मार दिए, बताऊं मैं। मैं तो क्या बताऊंगा तू? भाई, इसने छोड़ दे। माणस मर जाया करे, खोपड़ा खुल जाया करे इसतै। लिकड़ गया जी। नीचे गेर दे इसने। लिकड़ गया जी। हाँ, हूँ हैंगा दिखा ना तू। हंगा दिखा। हाँ। घणी में कह ली मन्नै तेरे ती। के कह ली तन्नै? मेरा मुंह मत लाग्या कर तू। अरे तेरे मुंह तो तेरे घर के को लाग दे। कसर रहेगी, देख। मैं, आ! मैं क्या कहूँ बाबू? 70 बर कह राखी सै, किसे पंगा में पाव ना लिया कर। ओ चाचा, तेरी औलाद ने संभाल ले, बिना काम लोगां नाम लागदी हांडै है। वो गाड़ी छोड़। डट जा, डट जा, डट जा। मेरे क्यों बाड़ लाग रहा बाबू? बाड़ लाग रहा, क्या बात करे? उल्टा सीधा बोला साला। कितने बोलना? ओए, साला निकल जाएगा, मैं न्यू कहूँ। डट जा। हाँ, गाल किस तरह दे फिर? किस तरह? तू भी घाट कोन्या। घाट कोन्या। ये सुसरे दोनों के दोनों एक से हो रे। पाम रोड दिया, फर कटाऊंगा तेरा पूरा कुणबा खिलाफ है। हाँ। तेरा भी जो के मैं बस की हो ना, वा कर लिया तू। बस की हो ना। समझ जा तू। बच गया, तेरा बाप आ गया था। नहीं बताऊं तन्नै। अरे चल यार, जा, जा, चल गामरा में जो बेइज्जती करी नहीं, माणस देखण लाग रहे हैं। एक एक बात का हिसाब लेना पड़ता है। मैं आगे मर ले। आग लगा इसके लट्टे का। मानू को चला जा। मांग के ले जा, है ना घलवाऊं, मेरा के खोट सै। ले जा, हाँ, आराम की सै ना, जिस दिन कमाओगे ना, उस दिन मेरा पाट जाएगा। हम तो कुछ ना करते। ये तो बाबू को होटल में खाओ सो। मन्नै कुछ ना, न्यू कहा तेरा बाबू नंगड़ है। हम तो बस की कोने में। मेरा एक खोट दिखा है सारे गांव में, तो मेरे साला का बांदर ने भी किमे कर दिया ना, नाम आओगा मेरा, इसने करया है। क्यों है बे करता है? बांदर का नाम ले सै, रे सुसरे के। के है? क्या ती मार लाग रहा है, न्यू तो बता दे। उन रविंदर की खाल तारण लाग रहा था, उठा डबियो। फिर उसने किमे गलती करी होगी? हाँ, उन्नै गलती करी होगी, वो भला सै। बाबू, मैं कोई तीसरी चौथी क्लास में पढ़ने वाला बालक थोड़ी हूँ। गांव के बीच में जुलूस काढ दे, उड़े मार लठा लिया हूँ। या मार लठे, मन्नै 70 बर कह राखी, सुधर जा किमे ना धरया है इनमें। अरे सुधरण ने बिगड़ कितना ए माँ, बात बेरा के है, उल्टा सीधा बोलता वो साला कच्छाधारी होने। एक तो मोटरसाइकिल का तेल खत्म हो रहा, ऊपर तो मेरा दिमाग खराब हो रहा है, फिर उल्टा बोलेगा तो पिटेगा अगला, मेरा खोट सै इसमें। फिर तू अपने बालकां ने छो में आवे, तू दो चार उत्तर उससे क्यों ना धरे? ना, ना, मेरा खोट सै सारा, मर मर बूढ़ा चित्तर लाल कर दिया मैं। शक्ल देख मेरी, लागे मैं नौकरी करने वाला हूँ। बड़े अच्छे लक्षण सिखाओ सै, मैं धरूंगा उसके। अरे क्यों बुढ़ापा में ढिसळती जाण लाग रही है ना, समझाण की बजाय सारा और देण लाग रही है इसते। एक आदमी घर में तो बसणा चाहिए बाबू, चाहे मैं चाहे मेरी माँ। अरे दुश्मन हम दोनों दिखाई दे हैं इस घर में। क्यों? और तो सारे तो कोली में भरे रहे हैं यू। क्यों करना था? गलती करे जाओ और आगला से देखे जाओ नुए। अरे गलती जब तन्ने ना दिखी के गलती आगला कर रहा है, तू छो में अपने छोरे। फिर वो किमे कह था, गुमड़े निकले थे के? क्यों? बाबू, ये घरे में उजाड़ेगी किसे दिन, इसकी सह ले लेके कति बिगाड़ दिया यो। ओ बच गया होगा खानाबदोश, तेरा नंबर आण आला बताऊं मैं। मारूंगा, चुप हो जा ना सुसरे, नासा मारूंगा। भाई, उसकी के मेर आण लाग रही है? मेर आण लाग। मैं घर में कोन तो ठीक है, गलत क्या है? जामना रखा, मैं किते डाउनलोड करके लाया था, ठा के लाया था मन्ने किते ते। फिर लखण कर ले ना उसे, अक सुथरी ढाल रहा है तू। मैं तो सुथरी ढाल हूँ, चुपचाप। उल्टे काम करे जाओ, क्या सुथरे काम करो आप? मुंह पाओगे चप्पल घूम दी, बताण लाग रहा है। कहूँ छोरा डट जा, अरे डट जा के, तू ना चुप रह सकती है? तन्ने नू नहीं दिखता, सासू से खड़ी है, सुसरा खड़ा है, फिर भी लप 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 लाग रही है करण। कत्ती चुप रहूं माँ, इसकी मेर ले ले के यो कत्ती खो दिया। फोन में तो मैं हो रहा हूँ, अर धरती पर है। मड़ा बाबू की शर्म है, जबान तो पूरी लंबी है तेरी, क्रिस प्रेम वाला राक्षस की ढाल दूर ती बिल्डिंग पर जा है। जा रही है दूर तै, अब अपना काम कर ले, मन्ने भीतर ने। और छोरा, जई बागत मन्ने किते दिख गया है रोला में, देख लिए, मरने भीतर ने। किसे ने कुछ ना कहंदा बाबू। ना भाई, तू पिटका आ जाया कर घर ने, ठीक? यो जब राजी है, जब तेरे मैं का गोली काट देंगे ना, जब हो जाएगा सही, बैठ जाएगा ना चला यो भी। अरे डांट दे डाकणी जीभ ने कि मैं ना धरया से। के डांट लूं, नू बता दे। अरे तन्ने भी बेरा हो, गांव का बिगड़ आदमी से, हैं? अरे अपने छोरे ते किमे पंगा ले लिया होगा तब सुधरेगा ओ फिर। तो जरूरी से के अड़बाज करनी? उसने कह दी के गुमड़े निकल गए मारे, सुन भी लेनी चाहिए किसे की। गाली गलौज तो किसे की ना सुनी जा, ठीक? और फालतू बोलेगा तो पिटेगा। एक काम करो, जेली ले लो और गांव में निकल जाओ माँ बेटा। नहीं, हम तो निकल पाँच चार सीधे। फिर पाछे पाछे तू के ठा के लेगा? तू भी जेली ठा के ले, तू हमारे में माँ काटेगा। मैं देख ले मेरी सासू के मारूंगा ठा के ढोल, कदे राजी हो रही हो। पाछे भोंके जागा। ये जागा, ये ससुराल बिरान के। वाह। हाँ बेटा। ले। खेल आया। अच्छा, इतने दिन तक पापड़ पेलण लाग रहा था, वो काम बन गया आज। काम बन गया? नौकरी वाला। अच्छा। मिठाई का डिब्बा। काम है? हाँ, होगी। लाया तो बढ़िया काम होया। हाँ बेटा, बात बन गई, बहुत अच्छी बात सै। मैं तो भगवान का लाख लाख शुक्र अदा करूँ सूं भाई, मालिक सब ना रोटी दे सुथरी। और न्यू बता, वाह। कड़े लागी सै, नू तो पूछ ले, मैं क्या में लागी सै, वही बता। वाह, ये तो बूझूं सूं। या दादी सै भाई वहाँ अपना तो, है ना? दादी क्या करेगी, नू तो पूछण ते गई। बेबे, तो मेरे तक का बोला सै। बता तो दे बेटा, क्या में नौकरी लाग गई तेरी? माँ, जड़ा पहला लाग रहा था ना, उड़े लाग गया। उड़े ही लाग गया, पर उन्हें पहले क्यों हटाया था तू? माँ, तू भी कसूती चिंता करी जा। जब बताई थी थारे ते, अब उस टाइम पे एम्प्लॉय ज्यादा हो गए थे। अरे, ये तो नू लगा ले, उनने एक ब्रांच और खोली सै, दिल्ली जाना पड़ेगा। और प्रमोशन का साथ में काम बन गया मेरा तो। दिल्ली? प्रमोशन? फिर कितनी तनख्वाह करेंगे? 70,000। 70,000? ले, यो तो भगवान ने सुथरी सुन दी, यो लोन वाला क्लियर हो जाएगा मैटर। रोज आड़े खड़े रहो बाइक आले, आज भी किस्त और आज भी किस्त, दिमाग खराब कर रखा है तन्ने। बस तो फिर इबे सारे काम सही हो जाएंगे इबे। एक बात बताओ मन्ने, दिल्ली तो दूर है बहुत सै, रोज का आना जाना क्यूकर करेंगे? ये अनपढ़ वाली बात ना करया करे, तन्ने नू बेरा सै, जितना कमाऊंगा उतने तो भाड़े में लाग जाएंगे। हाँ तो के करोगे? वाह, मैं पूछूं सूं, अनपढ़ वाली बात है, ये तो मन्ने स्कूल में बैठा दे पहले, पाछा करिए नौकरी तो। तन्ने गैली लेके चलूंगा। किसी बात करो। मन्ने गैली लेके चलेगा, दो बंदरे डांगर, छोरी मेरी पढ़े, तेरी माँ बूढ़ी लुगाई की सेवा कौन करेगा? और बेटा, एक बात बता, इसने ले जा अड़े ढूंढ मारे, अड़े उत्ती के बजानी सके। तो इब फिर को ना जवाब इन दो रे, इब को ना मैं अनपढ़ दिखगी। फिर माँ सारा घर संभाल रही हूँ तेरा, अनपढ़ छोड़ दोगे? भगवान ने मसां ए सुनी, कै महीने हो गए मन्ने उरे ठाली बैठे। हाँ तो मैं नू ना कहंदी, अब तम नौकरी मत ना करो, मैं तो राजी खुशी हूँ इस बात में। अब ठीक है, दोनों घरां जुड़ेंगे। या तो पूछूं थी, हाँ, क्यूकर क्या करना है? मेरी पढ़ाई आई सै बीच में। अरे भाई, फिर तो नू काम कर, सारे आई ने ले जा। माँ, एक कमरा मिलेगा, ये स्याणी छोरी ने कड़े ले हांडूंगा मैं? स्याणा, थारी माँ तो करे है बावली बात, उम्र इतनी हो रही और समझदारी जमा कोन्या। एक काम करांगे, हांडा हांडा तो भेजूंगे अपना घरां, ठीक सै? और जाके और डेयरी में तो दूध दी इनका बंधवा दादी पोतिया का, अड़े रह लेंगी। ओहो, जणो 10 गामां की दादी सै, मन्ने तो अक्कल कोनी, इसने सै अक्कल। एक बात बताऊं, डांगरा ने भेज दे, और गैल इस छोरी ने भेज दे आपके मामे नान्या के। क्यों आड़े रह जाएगी, क्या आड़े की आड़ सै? बावली और समझ के गैल गैल कड़े तो यहाँ दूंगी, स्याणी बेटी सांप पालना सै, मेरे बस की बात कोनी बेबे। उसकी नानी सै, नाना सै, मामे सै, आप देखभाल कर लेंगे, उड़ै पढ़ लेगी, उड़ै वो दाखला दूखला के हुआ कर, वो करवा दियो। मैं एकली अपना कोई दलिया खिचड़ी करके खा लिया असली बात या सै माँ, तू है एकली रह कर राजी, छोरी का तो तन्नै बहाना सै। किम्मे लगा ले बेबे। एक बात तो सै, घर में खुशी आई सै, उसने तो बांटण तक गए हैं, उरे थारे तो रांडे रोणे पड़ गए। अरे तो कोई खुशी ने को छोरा होया ना, नौकरी मिली सै, सारा घर खंडेगा भी इसमें। तेरी माँ तो कती ना समझती इन चीजां ने। ये छोरी पीहर में छोड़नी पड़ेगी, बता मन्ने। क्यों बंगे टिंगे होठ करण लाग रही सै? सोच के देख, मैं बुढ़ापा में कड़ै हांडूंगी, स्कूल में जागी तन्ने तो सारा होगा, तेरे तो टूक पो के दे देगी, बारी झाड़ी कर देगी, घर संभाल लेगी, स्याणी छोरी सै। ए, बिना दाब बिना बालक डग डग हांड्या करे, बिगड़ जाएगी या। ठीक सै, या देगी मन्नै अक्कल, ज्ञान देवी। सत्यानाशन। देख लिया बोलना। देख बेटा, यो ही सही तरीका सै, डांगर भी उड़ै रह जांगे, हैं, और उस छोरी की भी संभाल हो जाएगी। माँ। हैं? मैं तेरे ताई अर धोरै बैठ बैठ किन्नर अपना टाइम पास कर लूंगी। ठीक सै माँ, देख ली। तन्नै भी देख ले, के गल में घाल लिया मेरे। 17 साल पहला हिसाब फूक्या था ना मैं। जेवड़ा घाल के टांग दे सुसरी नीम कै। राम ने भी जमा आंधा चला रख्या है। ये 2 महीने तो काटने हैं, कती बैरी दिखण लाग जा सै। माए। हाँ। रोटी कोनी बोई है मैं, और घणी तगड़ी भूख लाग रही है। ये तो रोटी कित तै होगी बैरण, दिखता कोनी आग बाळण लाग रही हूँ, इब सेकूंगी। इब दोपहर में कितनी गर्मी हो रही है। बाप बेटियां के तो नखरे ना आवड़ते हैं। तमने सवेरे पो के धर दूं, तो बोला ये शिवले टूक होगी। इब नू सोच ली भाई, चून ला के छोड़ दूं सूं, स्कूल में तै आओगी जब सेक दूंगी, तो नू नखरे। आए माँ, तू सुबेरे कद रोटी सेके है? मैं चली जाऊँ स्कूल में जब रोटी बनाया करे, उससे पहला तो डांगर ढोर में लागी रहे है। हाँ, तो डांगरां का भी तो मन्ने करना पड़े सै, नहीं तो हाथ काम कै तेरी दादी लावे है। आ दादी बरगी हो रही सै तू, स्वासण छोरी हो रही है। दुनिया के देवा पाला आली छोरी, सवेरे आपकी माँ ना सारा काम करवा के स्कूल में जावे सै, पर ना, ए तेरी तो बैग में कापी भी मैं घालूं हूँ आज तक। माँ, तड़के तड़के मेरे स्कूल के टाइम ती चार रोटी तो बना दिया कर, दो खा जाऊं, दो ले जाऊं। इब के तो पढ़ाई होगी मेरे पे, के काम ही होगा? और ऊं भी सांझ ना के एक दो काम का तो हाथ लगाए दूं मैं भी। ए मेरी बेटी, तू तो हमने पढ़ के सिला दे। ये धंधा तो तेरी माँ ही बहुत सै फूकण ने, मैं आपे कर लूंगी। वो ना कहंदी मैं तने अक तू जाके गोबर गेर, पर डट तो सकूं थोड़ी देर। नू हो जा भाई, वो एकली लुगाई सै काम करने वाली, रवार सवेर तो हो ही जाया करे। ना है पर माँ, इतना ना होया करे। एक तो सारा दिन उड़ै मैं भूखी रही। जा एक काम कर, एक तो यो है ना, काढ दे सूट ने, धो दूंगी ना, काढ दूंगी पानी में। जा, पहले मैं टी शर्ट पहन ले, इतने सेकूं मेरी बेटी दो रोटी। जा। अब बूढ़ड़ी सै ना, नू कोन्या अक भाई चूनो सन रख्या है, दो रोटी सेक दूं। पर ना, उम्र तो पहले टूट लिए, खाण ना तो चाहिए कती, मैं नू कहूँ घी मचर, काम का नाम पर बुढ़ी। बिजली का बिल 5000 रुपये, तनख्वाह तो आड़े जाण लाग रही है। मैं नू सोचूं खत्म, तेरे क्या हो गया कि मैं माता मुत्ता आ गई, न्यू आँख काढ के देखण लाग रही है। मेरा क्या होगा? तो किमे बोलेगी, फूटेगी के? आपने बेरा ना सारी बातां का, के फूटूं? मन्ने के कह दिया तेरे ते? अच्छा, कुछ कहते भी कोनी, बाहर के कही थी बाबू आगे? तो काम तो ना करया हो, कही है, कही होगी। तन्ने बेरा है, तेरी तो आँख्यां तै के भूंडा डर लागे मन्ने, पेशाब लिकड़ जा हूँ। रहण दे, कहण कहण की बात है ये, मेरे पीछे तो बतेरा बोले है तू। तो स्यामी तो बोलने की मेरी हिम्मत सै ना, किते तो अपनी भड़ास काढूं। स्यामी तो तेरे के मैं कंधे के साथ 1 मिनट में चंगर के खड़ी हो जाए, नू तांडव करण में हो जाए। तेरे लक्षण ही इसे हैं, तांडव भी ना करूं मैं, और क्या करूं? स्याणी, राजी राजी बोल्या कर, घणी उम्र है तेरा। राजी राजी बोलण के तू काम करे, बोले तू राजी। के कर दिया मन्ने? सारी हाण अपनी माँ की मेर में बोले जाओ हो, और फिर मेरे ते भी आस लगाओ कि मैं थारी मेर में बोलूं। तो माँ हवा मेरी जाम नहीं रख्या उसने, उसकी मेर में ना बोलूंगा तो किसकी मेर में बोलूं? तो मेरे ते भी आस मत लगाइयो फिर, मन्ने क्यां ती ब्याह के लाए थे फिर? तो फिर तेरा के कर दिया मन्ने? सारी डिमांड पूरी करण लाग रहा तेरी, मुंह तै काढण तै पहले चीज आण लाग रही, और क्या चाहिए? मन्ने चीज ना चाहिए किमे, मन्ने तनख्वाह चाहिए अपने हाथ पे। तनख्वाह चटेगी, काम बता तू, के काम चाहिए तन्ने? अर घर के अंजाम जोड़ के ओड जोड़ कर दिया सब किमे, तो तनख्वाह तो उन्हें देने का फर्ज है यार। तो ब्याह के भी वे लाए थे मन्ने इस घर में, तो तनख्वाह पे मेरा भी हक है। तनख्वाह, तनख्वाह, तनख्वाह बड़ी मेरी 20 करोड़ रुपया आवे है। चाहे 10 रुपया आती हो, पर मैं लेऊंगी इबकी बार। हाँ तो ले लिए गुग्गा पीर, क्यों चंगर रही है? बाबू की पेंशन ना भी माँ जीम जा है और आपकी तनख्वाह ना भी जीम जा, क्यों घणी स्याणी है वा? माँ ना ओली सोली मत बोले, बता दिया मन्ने तेरे ती। मैं तो नुए बोलूंगी। कदे ना बोले। नुए बोलूंगी, क्या करेगा तू? मैं तन्ने आड़े गेर के गोडियां तले ले लूंगा। हाथ लगाइए। ये तो हिम्मत कोनी, फिर ठा के ले जानी पड़ेगी। हाय चक्कर आ गए, हाय नू हो गया, फूट ना या हिम्मत भी करके देख लो एक बार। हाँ, 20-25 दिन उड़ै मेडिकल में पड़ा रहूं, तेरे लागी रही ग्लूकोज, तेरे मुंह कान देखे जाऊंगा। हाँ, थम तो सारे चाहो नुए के मैं मर जाऊं, क्यों करे कट्टे कलेश इसका? तन्ने कौन मार दे? राम भी तन्ने तो ठाणा होगा, उसके भी छाती में पाला देगी तू, तेरे ये लक्षण है। देख, देख, बोल देख ले इस माणस के, और फिर नू कह मन्ने कहवे है। तो कहण लाग रही, अच्छे आदमी नै ठा रहा, कलिहारियां तै तो दूर रहा कर, 6 कोस दूर का जागा। मैं कलिहारी हूँ, कहने का मतलब यो है आपका? तन्ने कौन कहा कलिहारी? मैं हूँ कलिहारा। हाँ, आप हो। मेरी ये जबान चल। तो के चाहिए तन्ने? मन्ने तनखा चाहिए। तो दे दूंगा तनखा, इब्बे दूं के? हाँ। हाँ, लत्ते काढ ले जा, नंगा गेर दे मन्ने आड़े, बेचा ममीरा काढ के म्हारा। लत्ता का मेरा के काम? करूं? कि तेरा कोई काम नहीं, गूंगा बीर, मेरा पैंडा छोड़ दे, जा तू अपना काम कर ले, दे दूंगा तनखा। बस राजी। इब की बार मेरे हाथ पे चाहिए मन्ने तनखा। इब्बे दे दूं, पैदा कर दूं तन्ने, एसबीआई में लाग रही है। माए, शालू। हाँ। नानी राम राम। राम राम। राम राम महाराज। ठीक सै? ए, ठीक सै, दुखी होगी। कड़ै वो सौकी, फोन ना ठा रह्या। हाय, वो तो बता के भी ना जांता। तू बता मन्ने। के बताऊं, देखिए, मेरे तो भरा तो बैग था, मखा अड्डे पै आ जाएगा बैरी लेण नै। फोन को ठाता ना। राखी, ए चा पाणी लेके आ के मैं। कड़ै बड़ रही सै? अरे भीतर रहेगी। मैं न्यू कहूँ, फोन करूँ जब तू भी आधी हाण फोन ठाओगी, और मैं कितनी बार न्यू कहूंगी, आ जाए घर नै, मिल जा। कितने दिन में आई है तू? आए माँ, तू बात तो इसी करे है, जणू तो तन्ने मैं किसे राजा महाराजा के गेल ब्याही थी, अक मेरी उड़ै तो पालकी सजेगी और आड़ै कित रहेंगी। तन्ने बेरा कोन्या, वा खोला हथळ हो रही है मेरे, मैं तो किते भी जाण की चोर हो रही हूँ। आए, किसी बात करण लाग रही है तू? राजा महाराजा ना तो बण जाएगा कदे राजा महाराजा, वो टाइम भी आओगा, घणी दूर ना सै, देखती जा तू। अरे वो राजा महाराजा दिलाण के चक्कर में थी दोपहर में आई हूँ मैं बळती, और मैं क्यों दुखी होंदी आऊँ? अरे राजा महाराजा चक्कर में तू बळती आई सै? ए माँ, नानी। तेरा जमाई नौकरी लागी सै दिल्ली में। है, सच्चे? राम राम भाभी, राम राम। और ठीक सै ना? ले, ले, ले। हाँ, मैं भी बढ़िया। छोरी हॉस्टल में तै आ रही है, कुड़ै सै? जा रही है हॉस्टल में। फोन फान कर लिया कर भाभी, तम तो जमा ए भेद ना लेते ना देते, मरो हो के जीवो हो। अच्छा, तू न्यू बता अब। देखे तावली ने बात काटी है, बहू पै किमे बात आ जाए ना माँ। ओहो, ले, मैं तो चुप हो जाई, ले, बस तू बात कर ले। ए जीजी, काम में अड़जे रहे, काम के थोड़े हो जावे है। और माँ तो क्यां के हाथ लाती कोनी, सारा काम मैं ही करूँ हूँ। आए माँ, जद्दे ना बोलण देती के तू मन्ने? एक बात बता, इब्बे पहले के तेरे टूट गए, अक तन्ने सारे काम तै हाथ बगा दिए, तू तो मेरी सासू तै भी ऊपरली हो रही है। बकवास लाग रही है करण, सारा आगे तै आगे करती हांडू, जब इसने बात आ रही सै। ए तेरी माँ, राड़ तो या पाछे खिंडा लियो। मेरी बात सुण, तेरे जमाई की लागी है दिल्ली नौकरी, ठीक सै? अच्छा, हाँ। तो बढ़िया तनख्वाह 70-80 हजार की। न्यू है वो लोन लान ले रखा है, वो भी क्लियर हो जाएगा तावला ही। ये तो, तू तो राज करेगी बे। छोरी भी ब्याहण मान होगी आगे, दवाने इकट्ठे करांगे। राज तो कड़ै पड़्या है, कड़ै किस्मत में राज है। पर बात आड़ै अड़ रही सै, मन्ने तो जाणा पड़ेगा दिल्ली। न्यू है, इब रोज का आणा जाणा थोड़ी होगा दिल्ली तै माँ, के लोवै ही थोड़ी है, तो दुगना खर्चा लाग जाएगा। तो हमने तो या सलाह मिलाई थी, मखा मैं गेल चाल पड़ूंगी, रोटी टुक्का का भी उड़ै कर दिया करूंगी। अर छोरी सै, उसने तो माँ गेल ना ले जा सकती हम, इब स्याणी हो रही है, नया शहर, नए आदमी, कड़ै ठाई हांडांगे। आए फिर जब ठीक सै, चले जाइए, छोरी अपनी दादी धोरै रह लेगी। राख लेगी दादी, इतना भले घर में ना ब्याही माँ तन्ने। मैं न्यू कहूँ, आदमी देखण का टाइम तो थारी फूट रही थी जमा। वा कलिहारी लिख रही थी के मेरे नाटगी साफ। न्यू बोली सवासण छोरी मैं गेल गेल ना हांडू, अपनी ने गेल ले जाओ ना, नाने का छोड़्या। जब मैं तो इब लेके आई हूँ तो फर्क मैं। फिर छोरी कित रहूगी जीजी? ओहो, भाभी, तेरे में भी सदाए मोटा दिमाग रह्या। आड़ै रहेगी, ओड़ कड़ै रहेगी? याड़ै? और? फिर ठीक सै, जा, तू रोटी टुक्के कर ले, जा। और के भूखे मरदे आए सां, कर ले जा। दुखी हो। न्यू सै माँ, मेरी बात सुण तू। आड़ै तो बाबू भी सै, अर सौकी भी सै। इब न्यू है, कॉलेज में जाओगी, थोड़ा डठेरा बंध्या रहेगा, अक भाई बड्डे सैं घर में। अब बूढ़ले की तड़का भाई मानै ना मानै, बेशक अपनी औलाद हो, एक हाथ आगे सोच के चालना पड़े सै। ए, जब तू इतनी क्यों चिंता ठा री सै, मेरे धोरै रह जाएगी आड़ै, किसे नै एतराज कोनी। ए नानी, मैं तो मेरी माँ तै कहूँ थी, अक मन्ने भी गैल ले चलो, फिर मेरी माँ मानती ए कोन्या, न्यू कहवै तेरी नानी अर के रह लेगी। बेटी, जब तेरी माँ बाबू ने यो फैसला लिया, तो किमे सोच समझ के लिया होगा, ठीक सै, मेरे धोरै रह जाइए तू। अरे एक बात बता ना माँ, तन्ने सहारा हो जाएगा बोलण बतलाण का, अर ऊपर तै इनके बाबू ने न्यू कही सै, एक तो रुपया नहीं लागण द्यां सौकी का, ये हमने भी देखा सै, इतनी बड्डी नौकरी कोन्या करता वो, हैं? देख, खर्चा पहुंचा दूंगी, ओढ़ण पहरण का पहुंचा दूंगी, और स्कूल का पहुंचा दूंगी, और क्या चाहिए सै? ए, क्यां ती तू, मैं न्यू कहूँ, ना, माँ, देख, मैं अपने आप कर दूंगी सारा। ये कोना तड़का दे भाभी एतराज करे, भाई का मन में सौ बात आ जाए। इतना तो तेरा बाबू भी कमावै सै, तू क्यों तो के आट होगी जब हम देण लाग रहे सां? म्हारै तो एक छोरी सै, म्हारै बता के सात आठ हांडैं सैं। ए, ठीक सै, जो तेरा ठीक लागे वो कर ले, ठीक है? बस तम तो न्यू है खुआ प्या दियो और लाडां में राख लियो। चल, आजा रोटी खा ले, तैयार होगी। चल, मैं फिर लिकड़ूंगी सांझ आली बस तै। आज तो रुक जा। तैयारी करूंगी भाई माँ। भाई, कितने बैग धर रखे हैं, जणु बेबे का ब्याह आड़े। क्या न संगवाणा है, सब किमे मैं ही करूंगा। ये ढूंढ मजड़ रहा, क्या रहा, सुणै है के? हाँ। के छड़दम तार रखे यो? हाँ, ये बड़ी जीभ काढ गया। हाँ, के हाँ? यो तो सही है, चप्पल पहर के क्यों आए हो अड़े? पोचा कौन लगावेगा? वो काम भी मेरा ही है। न्यू करिए, सूट और दे दे, ये भी मैं पहरण लाग जाऊंगा, पैंट बुशर्ट पहरा करे। तो पहर लिए इन चप्पलां ने बाहर काढ के पहला। यार, एक तो दिमाग खराब ना करे, गर्मी ने बिरान माटी कर राखी, ऊपर तै आंदे देखे, यू सांसले में खिंडा राख्या आड़े। दिमाग खराब तो मेरा कर रख्या सारे कुणबे ने। के करूं? तेरे चक्कर में कुणबे ने फांसी पे चढ़ा दूं? अरे कम तै कम साफ सफाई तो कर सके ढूंढ में, ऊं तो तू लागी रहे। अगर मेरे जैसा कोई सफाई करता है ना, यू के है? यो बखेड़ा भी थमने खिंडा रख्या है, सारे घर में चप्पल पहर के हांडे जाओ, सफाई छोड़ो हो। सब किमे मन्ने ही कर दिया, नाश करूंगा इस ढूंढ का मैं तो। न्यू कहणा चाहो ना तू? हाँ, न्यू ए कहणा चाहूँ हूँ। न्यू मैं कहणा चाहूँ, यू हेलमेट के करे है बता, यू मेज चलाओगे फिर यो मैं पहर के जाऊँ के, अक मैं चलाऊँ मोटरसाइकिल? यार क्यों दिमाग ने पाड़न लाग रही है? तू न्यू बता दे, घर आए पाछे आदमी ने कम तै कम चाय पाणी, अरे लाग किमे गेर दे, कालजा में सीळा हो जाएगा, पर ना, तन्ने तो बोलां के घा करने सीधे आंदे। दिमाग तो मेरा पाड़ रख्या है, समझ गए? आपकी भाण आई थी छोरी ने छोड़ने अड़े। तो फिर ठीक सै, के दिक्कत है? क्यों धर्मशाला खोल रखी है के अड़े? एक नंबर प्लेट लगवा दो बाहर। तेरे मुंह पर मारूंगा बे, कान में करा दाओगी, आगी समझ में? ये काम आवे तो आप हाथ ठा के दिखा दो आज। ले, होगी शांति, पड़ी कालजे में किमे ठंडी। मैं तन्ने को दिमाग खराब ना करे ना, पहले जीभ काढण लागी। आप ना हाथ ठा के अच्छा ना करा मेरे पे, इसका अंजाम भुगतना पड़ेगा। हाँ, दुआ दे कांटे में पा दूंगा, देखी ते, बुला ले पुलिस ना, आज तो देखी जाएगी ना, आज तो होएगा। आज ना तो कल होणा है तेरे लछणां का। हाँ, होए जागा, नू रहोगे तो नाश। और नू बताओ, जवान छोरी ने अड़े छोड़ के जाण लाग रहे, लोग बाग के कहेंगे, काल ने किमे बात होगी तै? लोगां की इसी तिसी कर राखी है, क्यों सुननी है? मेरा काम मेरे ढूंढ ते चलेगा। अच्छा, खर्चा कौन ठाओगा उसका? मैं ठाऊंगा। किमे भरोसे छोड़ के गई होगी मेरी बाण है। माँ, माँ, दो बै माँ आवे है। कर्जा ठा के ठाओगे क्या उसका खर्चा? मैं तो किमे करके ठाऊं, मैं तो किमे करके ठाऊं। अच्छा नहीं होगा, बता दी हूँ। ना होण दे, चाहे कुछ भी ना होण दे। अरे घर में ही रहोगी वा। तेरी सारी बात मान ले तू, मेरे चुप हो जा यार। सुन लिया कर किसे साले की, सुन के राजी कोन तू, तो सारी बात तेरी मान लूं मैं, के मानूं? अरे या बात तो कती नहीं मानूं। क्यों ना माने? या बात माननी पड़ेगी, ना तो मैं ना रहूं इस घर में। हंग आ के किसी चीज का? हाँ। आगे पाछे सिर्फ या दोष दिखाओ, मैं ना रहूं, मैं ना रहूं, कित जागी? ठिकाना कोना तने? क्यों, म्हारे घर के मर गए? अरे घर के मर गए, ना मरे तो तेरे लछणां कारण मरेंगे। मर जा सारा, सारा कुणबा। मैं न्यू कहूँ राखी, दिमाग खराब मत करे यार, समझ जा, मान जा। क्यों गर्मी में इसी तिसी करण लाग रही है तू? दिमाग खराब मेरा हो रहा है, समझ गए? और ना मैं छोरी ने भजा दूंगी ठा के बैग आड़े तै। करे है ना उल्टे काम, फिर नू कहे मेरे ऊपर हाथ ठावे, मेरे गेला लड़े है। एक बार शांति ते देख, आराम से, सीधा दिमाग ते सुन तो ले। यार, बाण किमे भरोसा करके छोड़ के गई होगी, और वा छोरी आड़े रह जाएगी तो के फांसी आ जाएगी? तेरा आगे का खाओगे वा? दो रोटी जिसी हमने मिलेगी, उसी वा खा लेगी छोरी। अरे उसकी पढ़ाई का खर्चा तो मैं करूंगा। क्यों करोगे आप? म्हारे बालक कोनी के, उनका खर्चा कौन ठाओगा? इतना लंगारा हांडे बे तेरा, सर्कस दिखा रे बालकां गेला। आज के टाइम में नू बेरा है कितना खर्चा लागे पढ़ाई में? तो लग जाएगा भाई, जितना जो किमे लगेगा ना, मैं करूंगा। तू अपना काम कर ले, बुद्धि मत पाड़े मेरी। मुझे तो आप समझा दो माँ ने, उस छोरी ने भजा दो आड़े तै ना, फिर मैं कहूंगी इस मारी, पहले आप तै कहण आई हूँ या बात। वा छोरी आड़े रहे, एक बै सुन ले, लाख बै सुन ले, थूक ना बलवाओ। तब छोरी ने मैं ना रहण दूं, चाहे मन्ने किमे करना पड़े। तू अपना काम कर ले जा, मैं तन्ने राख दूंगा आड़े। साला का जीना दूभर कर रखा है। घरां बड़ो जब कलेश, घर तै बाहर निकलो जब कलेश, ऊपर तै घर के ना मान के राजी, इसकी सुणो वा न्यारी। आधा घंटा हो गया आड़े खड़ी ने। मैं कितरे सौ की बहनी बिठाया, मैं कहा, "भाई, अगली बस लिकड़ जाएगी।" और ना वे टेम्पू आवे सै, खड़ा है वो टेम्पू। राम राम भाई। ठीक सै रविंद्र? हो रही है राम राम। नंगड़ घर आला की राम राम नहीं लिया करता मैं। क्यूकर, मुँह तै बार बार बोले सै? सही कहूँ हूँ, नरसिंह की टिंगरी होगी तू? हाँ, हूँ तो। हाँ, तो बस फिर बेरा है किसे। तेरा के तोड़ लिया मेरे बाप ने? तू क्यों झाई मारता हांडा के नाम की? मेरे ताई पूछने की औकात ना है उनकी। कति जीरो लेवल के बंदे हैं। बच्चे के दिन तेरे ला भाई, नहीं मुंह फोड़ूं और उसका मेरा बाप का टकना तक कोना था तू, औकात की बात ना पगायो। और तो फिर हाइट होने तै क्या होता, रुतबा होना चाहिए, रुतबा तो कोन थारा। लोग है ना मांगणी थारे घर का बारना चक्कर काटे रोज रोज। रुतबेदार है, भूल गया के उन दिना ने? कौन सा? ले आया था बिहारन साले के, मार के पाछे पै लात गई थी, हांडे तक काला मुंह करी तू गाला में के। ओहो, कोई दिक्कत ना, हवा चल गई तो क्या हो गया, ये तो प्रांजल आओगी मेरे। देखियो जी, सारा गाम न्यू देखेगा, प्रांजल का आवे तेरा मुंह तो रांड से मुंह वाले तू। ओहो। तेरा बहू पड़ी है किते? बस उसने पसंद सूं मैं, बस दुनिया तो मेरे पास जला है, या बात तन जला तो। अच्छी बात बताऊं के? हाँ। ओए बाप अपनी बेटी तेरे तो देन तै आच्छी ना कुआं धक्का दे देगा, वो भला। ओहो, और बुद्धवा दे लो, लेकिन मेरा घर तो फिर भी बसना है। जी, कोई किमे कही जाओ चाहे। फिर म्हारा कौन सा उजड़ रहा है? ताना किसा मारा तने? उजड़ रहा है, सुन तक दिखती बात है। अरे भाई, बहू बटवासी सै। हाँ, बटवासी, वाह। अरे धोली चामड़ी दिखण लाग री, खून की कमी उसमें। सै किमे वा? इसी तेरी माँ सै वा। मेरी भाभी ने इतना लोभ तो कर जाने है। हरामखोर, हरामखोर। तू बस, बात तो सुन। बहू देखदा, बहू देखदा हांडा लोगां की। तू तो मैं जिक्रा करया है, भाभी लागे, देखूं तो गाय। या कौन सी बात होगी? मैं, तू मुंह तो दिखेगा, वो मुंह उघाड़ा हांडै है, बेशरम किते की वा। हाँ? ओ, तोड़ गेरा रे, तोड़ गेरा। बस तो, बस, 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 होगी गलत तो। किसी सै म्हारी बहू? किसी सै? बच्चा ही जान ले, के ही हुआ? किसी, मन नहीं क्या? 80 साल का लंगवाड़ा, तू बच्चा नहीं रहा है। लोगां की बहुआं के देखदा हांडै, तू बच्चा नहीं रहा है। ओहो, तो चांद का टुकड़ा सी देख लिया मन्ने। क्या हो गया? गांव वाले तारीफ करैं थे। 1.5 फुट बुलाद मारा, इस नाली में गाड़ दूंगी तने। ओ, इसमें भी क्यों करे? बांस आओगे मेरे में तो फिर। और बांस तेरा मार लाग रही। तो मैं क्या पी के आ रहा हूँ? कर दिया दिन खराब मेरा। तो फिर क्या हो गया? एक हफ्ता पहले कोलगेट करी थी मैंने। ये रहा चप्पल। देखा? तो मैं न्यू कहूँ, सलूआ चप्पल जागी टूट, बिंदा कम 100-150 तेरा नुकसान होगा। मेरे देख किमे फर्क ना पड़े, चाहे तू 70 की जा 80 थप्पड़ मार ले। क्या ना पड़ा था तेरी देही के? अरे नंगड़े, पिटदा हांडै तू दुनिया पे। नंगड़ कोनी, ठीक है। पक रहा हूँ, सॉलिड बॉडी है। अरे मैं न्यू कहूँ इस गांव का नाश जा रहा, तेरे बरगां ने पट्टा पे चढ़वा देना चाहिए। मेरी वजह नहीं, वो थारे बरगे जो घर सैं ना, तेरा बाप, तेरे भाई, उनकी वजह से। ना मानता, बिगड़े, खानाबदोश किते का। कर दिया दिन खराब। मेरी ये मति मारी गई थी, कड़े इस तरह रामरमी करूँ थी मैं, डच किते का। ससुरा दुनिया मरै सै इसने, बैरी ने मौत भी कोनी आती। सिर धो लिए तू, ठीक है? हाँ, धोऊंगी, कई दिन हो गए नानी सिर धोए। अड़ंगा सा हो गया बेटा इसमें, ये हमारे गाँव से। तेरे सिर में मालिश तो रोज ही कर दिया कर मेरा तो। मैं रोज रोज तेल लगाऊंगी। रोज रोज सिर पे धो लूंगी, साफ सुथरा सिर हो जाएगा। बड़े बड़े बाल सैं, रोज धोओगी तो अच्छा थोड़ा लगेगा, हैं? दुखी हुई रहेगी। मेरे पे ये कटवा भी लेइयो मेरे जाके ना। तेरी माँ ने तो बहुत पसंद सैं बाल, कटवाइए मन्ना, इन्ने मारा की तरह देख ली। इब तो बड़ी हो रही सै। थोड़े ऐसे तेरे लाग गया रे बड्डे बाल, कटवा के कितना ना फैशन में के मना धरया। बहुत बढ़िया लगता है। ले जा, तू इन्हें बाल ले। और के सलाह है? पार्लर खोल राख्या कती? अच्छा ज्ञान आ रहा होगा तन्ने, जबकि मसलन लाग रही है। सो जाएगी भी ना, नींद आ जाएगी। छोड़ दे माई इसने, आड़े लागी रहेगी के? जा, बाली में, फिर कर दूं थोड़ी आड़ में। ले जा। घर में भी ध्यान है माँ, के चल रहा है, के ना चल रहा है। के ध्यान करवाओगे, बता तू? मन्ने ही बताने की कसर रह रही है। और आड़ ना कती छाती में पां ला राखे। ये छोरी ने देख कर राजी कोन्या। दिक्कत तो मन्ने भी है, अगवाई छोरी ने देख कर राजी कोन्या, पर के करूं? वो कहा करे ना बेटा, राड़ ते तो बाड़ अच्छी। जो कोई टाइम कट रहा है, काट लेंगे। छोरी तो इब राखनी साड़ी। टाइम काटण में जीण में फर्क होया रे माँ, न्यू थोड़ी हुआ है। अक्सर याने गैल पड़ी रहे। बेरा ना छोरी में के दिखण लाग रहा है, जोड़ पर देखे है, मेरी गैल आके कलेश करे है। बेटा, जिस दिन आई थी ना, बातां ही काटते हुए जब करण लागी थी, अक आड़े के करेगी, उड़ै रह लेगी, समझ तो मैं जब गई थी, पर करूँ के? ठीक है, ये भेज भी ना सकती, वे आड़े सै कोन्या, और भेज दी तो वे के कहेंगे, हैं? अक माँ तेरे धोरै राखी ना गई मेरी छोरी। क्यों भेजनी है? जब मैं कहने लाग रहा, सब किमे पढ़ाई का, लिखाई का, जो भी किमे है, मैं करूँगा। और उसका के करे कि मैं समझ के ना सुन के किसी की राजी है कोनी। एक बार आम तो बोलूँ, कड़िया का चाचा लग गए। तन्ने क्यों करना है? उसका नुआ छोट रहेगा ना भाई, अगली सारी ओट का जा रही है। अक माँ रुपया दे ली सारा, छोटे से लेकर बड्डे तक सारे खर्चे मैं उठाऊंगी। माँ ठीक है, करें, पर लिए थोड़ी जा रहे हैं खर्चे पानी। मैंने तो कही थी। या छोरी बेगानी थोड़ी है। भाई, हम तो अपना माना, पर इसने क्यूकर कहा, किसने अपनी मान ले, या तो अपने दिमाग के बल चाल लेगी, जिसी की सोच सै उसी बरतेगी। के सोच है? सोच तो मेरी खराब कर रखी है। कल तो पाला का भी कहने लग रहा, जो अपना पचीत में है, बोला रे के कड़ा हो रहे हैं थारे, कान लाए रहे हैं पड़ोसी गेट के। भाई, पड़ोसियां ने तो मौका चाहिए फ्री की फिल्म देखण का, वाड़ा दिख जाए, ये हॉलां में क्यों जाएंगे? कोई किते जाओ चाहे ना जाओ, मन्ने तो राह दिखण लग रहा है शमशान का, कुआं न कुआं मेरी अर्थी उठण वाली है, अर ना मैं इसने बिछाऊंगा कुआं। भाई, जुकर दाबे दाबे जा है ना, दाबे राख, ठीक है? कितने एक दाबे दाबा, वहां दाबा करे खराबा, आज ना तो काल यू पंगा होना है, मन्ने दिखण लग रही है, अगत के होएगी। तन्ने तन्ने कोन्या, ये दिख सब ने कि पंगा तो होगा ही छोरी बाबत। सब ने सिर्फ दिखे दिखे है, भुगतन कौन लाग रहा है? मैं। रहना मन्ने उसके गेला। टोटरे हाथ ना धरण देंदी। जब नू कहा करे ना, एक चुप सोया ना रहा, तो तू रुक जाया कर, तू मत बोल्या कर, भौंके जागी, कोडाणी ते भौंकेगी। घणी चुप्पी से देवी करे, आगी समझ में। पर ना, तमने खोट मेरा दिखे है, लाग जावा लेक्चर झाड़न, उसती कहने का गधी सती में, उसती ना कहिए। उसती कह दूं, तन्ने बेरा ना फिर, हैं? फिर ये पड़ोसी और ना थारा रोला नहीं, फिर सबका देखेंगे। यो तो दिखेगा, आज ना तो कल दिखेगा। दिखेगी जब की जब देखांगे भाई, छोरी तो न्यू भजाई जा ना इसके कहे तै, और मुंह बना के बैठी तो बैठी रहेगी भाई। हाँ, ठीक बस है। आगे की आगे टाल दो, जो किमे होगा देखी जाएगी, जो किमे होगा देखी जाएगी। इस बात ते न्यारी किमे बात सै थारे धोरे? आगे ऊपर छोड़ दी, राम के भरोसे छोड़ दी। तू बता दे जब, तू समाधान कर दे। समाधान लिकड़ जाएगा कुआं न कुआं, ठीक है। जब आड़े बारणा के पीछे रुकेगी ना चूं चूं करदी, आप बेरा पाट जाएगा। अरे डट जा देवता, इतनी आगे की ना सोचा कर, तू पीसीआर बुलाण लाग रहा। अरे ऊं दाबे दाबे जाते, ऊं दाब ले ना तू, अपनी लुगाई ने समझा ले ना, क्यों सर पै जात रे जब, हैं? अंग्रेजी में बोलूं, पढ़ूं, सड्डूं, समझ में ना आंदी मां। फिर भोंके जागी जब, मैं तने नू कहूं, अरे एक चुप सोया रहा, भोंके जाई, कितने दिन ते भोंकी। आदत होया करे, आदत होया करे किसी चीज की। ठीक, जब पाणी सिर तै ऊपर जा ले तो आदमी ने बोलना चाहिए। कती ये पछाना तो मान रही या तो। आगे पाछे दिमाग खराब करना। छोड़ तू इसने, ये छोरी का ध्यान रखा कर। किमे कहने को सूट साट और किमे लेण देण की, किमे खाण की तो कहे की कमी ना रहण दी। भाई, मैं तो ये भी इतना ही कर सकूं हूँ। अगर नजर राख लूं, जब इसने किमे कहेगी, ले वही बात सै, इसने उड़े ते ठा ल्यूंगी, मन्ने भी सुणने हुए सुण ल्यूंगी, और के करूं? ठीक है। कहण की भी कसर रह रही है। मेरे ती कह ले सो, ये छोरी ती कुआ कहंदी पागी ना, मेरे ते बुरा कोई नहीं होगा, मैं बताऊं मां। डट जा भाई, डट जा, टाइम काटना सै अपना। काट लो, थम काट लो टाइम, मेरा बना ले खड़े ना। टाइम काट। तेरे भी छो कती नाक पै धरया रह है। अब मेरा लिम्मी खींचणी पड़या करे एक ने, न्यू समझाऊं तने मैं। हाँ, कित जाण लाग रही है तैयार होके? मामी, कॉलेज में जाऊंगी, टाइम हो रहा है। फिर बर्तन कौन धोवेगा? बर्तन? हाँ। मैं क्यां तै धोऊंगी बर्तन, आप धो लो। क्यों, तेरे क्या हो रहा है? फिटोकरा हो रहा है? मेरे ना आड़े मेरी मम्मी नू छोड़ कर ना गई थी, मैं तो पढ़ाई खातर आई हूँ। तो पढ़ाई हमने भी करी है, पढ़ाई के साथ साथ काम भी करया है घर का। थमने करया होगा मामी, पर मन्ने कदे घर का काम ना करया। मेरी माँ ने तो कदे पाणी का गिलास भी ना धरवाया मेरे पे। ऊं तो तेरी माँ इतनी बोला है और काम करण का सहूर ना सिखाया। याड़े रहोगी तो गिलास तो ठाणा ही पड़ेगा। मामी, मेरे पे ना होवै कुछ भी काम। काम तो करना पड़ेगा और मैं करवाऊंगी। चल। नू क्यों कर करवाओगी? मेरी नानी भी नाट रही है, नू कह तू घर का किमे काम ना करिए, खा पी मौज ले आराम कर। नानी नाट रही है ना, मैं कहण लाग रही हूँ इस घर में और मेरी चालैगी। तेरे तै बड़ी तो मेरी नानी है ना। ना, मैं बड़ी हूँ इस घर में। तो पहला मैं नानी तै बात करूंगी। अच्छा, एक बात बता, तन्ने काम करना आता नहीं, यो सिंगरना संवरना कित्ते तै सीख्या फिर? यो बड़ा सिखा दिया तेरी माँ ने। क्या मैं सिंगरूं? कॉलेज में जाऊंगी, तैयार होकर तो जाऊंगी। और रहन दे, धड़ी धड़ी लिपस्टिक लगा रही, कॉलेज में पढ़ण जावे, कुड़े फैशन शो में जावे है। जाऊं तो पढ़ने हूँ, पर मन्ने ना बेरा था, थम इस ढाल के मेरे ऊपर इल्जाम लगा दोगे। इल्जाम ना लगाती, सही कहण लाग रही हूँ मैं जो बात है। और चाल के कासण धो ले, चल। जा इबे, खड़ी खड़ी क्या सुणे है? जागी है माँ मालनी बन के। देख, जुआर जूर काट आया हूँ सारी, इब सानी भेज दिए, तेरा भी ठीक से पंडा छूट गया और लाग गया बिटोड़ा। ना मींह बूंद का मौसम हो रहा सै, सारे खराब हो। हाँ, ठीक करया तन्ने, यो तो लगवा दिया। ठीक हो गया, जब पहाड़ सा उतर गया सर पै तै। तू आड़े के करे, कॉलेज में ना गई? जाऊं थी कॉलेज में नानी, पर टाल होगी आज। तेरी बुहारी काटण लाग रही, तेरी मामी कित है? भीतर है, उन्ने नू कही है, काम कर ले घर का। उसने नू कही है, काम कर ले तू? अरे तेरी पढ़ाई आगे चालण लाग रही है, तू घरां बैठ के क्या करेगी? और वा कौन होगी तेरे नू कहण आली अक तू काम कर? तो या तो तू देख इस चीज ने, अक तन्ने वा सिर पर बैठा राखी सै। मेरे ये चीज बर्दाश्त, छोरी क्या खातर छोड़ के गई इसने उरे? अरे जे कोई मन्ने क्यां में सर पे बैठा ली, सब ने दिखे है। मन्ने तो आज इस दिन तै इसने पांत रहा घर में, मन्ने बेरा हुआ इसने देख कर राजी कोना, पर नू ना बेरा था रे, कॉलेज में जाण ते भी घरां बैठा देगी या। तो वा छोरी इसने क्या खातर छोड़ के गई सै? अक मेरे माँ बाप सै, अपनी दोती का सुथरी ढाल ध्यान रखेंगे, इन्हें कामयाब कर देंगे पढ़ा लिखा के, और थम यो कामयाब करण लाग रहे हो, घर का धंधा इस पे पिटवाण लाग रहे हो। अरे मेरा नाम क्यों लेण लाग रहा? मैं क्यां तै धंधा पिटवाऊं? मेरे तो खुद आग लाग रही भीतर में, वा इस तरह काम करवाण लाग रही है। घर में तू रह सक, मैं रहूं सूं। नानी। घर में तू संभाल सके है। बाहर तै। सुन, मन्ने तो उस तै नू भी कही थी, अक मामी तू मन्ने ना धमकावे, मन्ने नानी तै कही थी, नानी नू बोली तन्ने किमे ना करना इस घर में, बस खा पी मौज ले और पढ़ाई कर। ना मानी बात ने, नू कहे इस घर में रहेगी ना तो मेरी चलेगी। देख ले, कहवै थी ना गुलगुले तैयार सै, मेरे साले की तो सीटी बाजण लाग रही सै, इब टूक भी तैयार कोनी इसे। जब वा सोण लाग रही है तो या ये बनाई होगी, तन्ने भी धरी होगी सब्जी, सब्जी भी बनानी है। नानी, मन्ने कही तो बतेरी, फिर एक के बात का जवाब देवे है, नू कहे आड़े रहेगी तो काम करेगी ना, बेशक अपने घर ही चली जा। तेरी और उसके बीच की जो बात है ना, होगी सो होगी, आज के बाद ही घर का कोई भी काम नहीं करेगी, आड़े रहेगी। वा कौन होगी तन्ने ताण आली? आग ला दे झाड़ू झूड़ू के, आप कर ले, किसने करना होगा तन्ने। अर सुण ले, आज पाछे मन्ने जै छोरी काम करती पागी सै, अच्छी बात नहीं होगी, तेरी भी देही बधाऊंगा। ये भगत कह के दूं, वो रिंगटा नान दे सामने। अरे जा बेटा, आज तो कोई बात ना, ना गई, ना गई, तड़के तो ना अपने कॉलेज में जाना शुरू कर दे तू। अपनी किताब ले ले, पढ़ ले। कोई किम्मे कहे जाओ, चाहे तेरी नानी का हो, चाहे तेरी मामी का हो, किम्मे काम का हाथ नहीं लगाना, खाली पढ़ाई, पढ़ाई करनी तन्ने, ठीक सै? ठीक। जा ठा ले किताब अपनी। तू हर एक बात में मेरे ऊपर दोष क्यां तै धरण लाग रहा? अरे मन्ने भी बेरा, शौक की भी दुखी सै इसते। या कोना देण देती, या पाणी ने पापा कहण लागी। पापा कहण लागी ना, मन्ने सिखाणा भी आवै सै, उसते माँ की ढाल कह्या करै, इतना समझा दिए। मैं भी के समझाऊंगी, शौकी ते कहूंगी जाके ने, वो देही तोड़ेगा ना उसकी, जब बेरा लाग जाएगा। हाँ, तेरी तो कुलदेवी लागे सै ना यार, जिद्दे ना समझांदी। अरे सासू सै, आखिर वा बहू सै, और कौन समझावैगा? इब मैं कहंदा अच्छा लागूंगा के उसते? घर में राड़ होण ते डर लागे सै, और किमे बात कोनी है, ठीक है ना? समझा तो इसने दियो, अपनी पैड़ा चाल रही है फिर। हाँ तो यो चालण लाग रही, उसने ना समझाओगी ती साबत कुणबा ने समझा ल्यो। के थम बैठ जाओ अपने खेत में, रहण लाग जाओ झुपड़ी में, आप रह लेगी जी ढाल रहना सै फिर। तू इसके घर क्यां ते बात कर ले, तू सारी बात सै मेरे ते समझाण लाग रही, के घर क्यां तू बात कर ले। अरे उन तै तो मैं कर लूंगा। चने चबा रही है वा। मैं तो उन तै तो कर लूंगा, मैं न्यू सोचूं हूँ क्यों घर की बात दूसरी जगह फैलाई। तू समझा ले एक बार, मानै सै तो ठीक, ना फिर और इलाज करूंगा जाके। ये अड्डन दे झाड़ू। आए, तू भीतर तै उठ के नै आड़ै आके जचगी, फोन में बड़गी। न्यू बता, या छोरी आड़ै काम करण ते बुला रखी है, हैं? पढ़ण ते तो आ रही होगी। फिर इसमें गलत के कर दिया माँ? काम मैं तो करना सिखाती होंगी। अरे तू के सिखाओगी काम करना? इकी माँ सिखावै के मैं सिखाऊं? तेरे बस की जो काम है ना, वो तू कर लिया कर, अपनी छोरी तो आज के बाद काम नहीं बता देगी। एक बात बता माँ, अगर माँ करना सिखाती तो या और बड़ी होली, इतनी करना सिखाया कि मैं? हाँ, तो फिर तू चाय बनानी भी ना आती इसने। मैं को तू क्यों पंगे मोल ले रही है? अगली ब्याह होगी ठिकाने से, कितै भी ब्याह हो, ठीक है, अगला इसे घर में बहनते हो के बेरा, आ कितै कुछ करना की जरूरत ना पड़े। तू क्यों पंग्यां में पा दे रही है? याड़े रहोगी तो पंग्यां में पा देने पड़ेंगे माँ, कल न म्हारे पे ही बात आवेगी। जब तक इस घर में तेरा ससुरा अर मैं बैठे ना, थारे ऊपर कोई बात कोनी आवे। अगले आके घर क्या करे, तेरे तै कोई नू ना पूछे, तन्ने मेरी छोरी ते के सिखाया, के ना सिखाया, ठीक? साफ सीधी बात है माँ, याड़े रहोगी तो काम करना पड़ेगा, बिना बात पे कोई ना खवावे ठाली पड़ा के। अच्छा, तू बना बना के खवावे उसने, तू टूक उसके मुंह में देवे। मेरी बात सुन ले। और कौन करे? आज जो तन्ने करी है ना ये हरकत, दोबारा नहीं होनी चाहिए। वा अपने तड़के है ना उठ के ना कॉलेज में जागी, नहा धो के ना, तेरे बस की बनाना खवाना हो उससे ठीक सै, और ना तो ना मैं अपने आप कर दूंगी। हाँ। वा छोरी तेरे पर बोझ कोना। हाँ, तो अपने आप बना लिए, पर याड़े रहोगी ना मेरी आंखां आगे तो धंधा करेगी। तू क्या चाहवा है, हैं? मैं उन्हें घर तै काढ दूं? अरे मेरी छोरी की छोरी है, मैं ही छोरी की नानी सूं, ठीक? मैं इस घर में उसने राखूंगी। मैं तो नू चाहूंगा इस घर तै लिकड़ जा। रुपये देती देती आ रहा तू। हाँ, और मेरे लोग की कमाई लागे है, और कौन लागे है? घणा मत बोला तू। आगली सब के में पहुंचावा है, मेरे लोग की कमाई लागे है, किसने पकाई है? पहुंचावा है, के पहुंचा दिया उसने, उसमें सर जाएगा? अच्छा। के खर्चा न होता पढ़ाई का, खाण का, पढ़ाण का? उसका लोग 80,000 रुपये कमावा है, अपनी छोरी का खर्चा और ब्याह था, वे बढ़िया तरियां कर सके, म्हारी जरूरत कोना पड़े, और तेरे खसम की और तेरी तो कतिए ना पड़े। क्यों? ठीक है। मेरे खसम की कमाई कित जा है? वो मेरे हाथ में भी ना धरता, क्या मैं कह ली? अच्छा, तेरे हाथ में कमाई ना धरता, राण दिया कर तू, ये बकवास थोड़ी घाट करा कर, और लपेटा उसने कर जो तेरी बात में आ जा। सारी तनख्वाह ना तू ए चुंगा है और कोई ना आंता। बात ना, ना लपेटती माँ, सारी तनख्वाह तेरे बोबे में भरा है वो। चल, तेरी बात बड्डी करी, तनख्वाह मेरे बोबे में भरा है ना, तो हाँ। मेरा छोरा है, पाल पोस का बड्डा छोटा कर रख्या मन्ने, तो रुपये मन्ने देन ता आ रहा कोना, दे देगा। और तू क्यों जला है मेरे मारी मेरी छोरी? वो कमाई म्हार पे लगाओ ना, बिराना पे क्यों लगावे है? बिरानी होगी वा? हाँ, बिरानी है। घणी बकवास करने की जरूरत ना, अपना रास्ता नाप ले, जा कने, और वा इस घर में रहेगी, ठीक सै? इस घर में रहोगी ना, तो ठीक सै, मैं भी इब्बे मरूंगी। मैं कोनी रहूं याड़े 1 मिनट भी। हाँ, तू फांसी खा के मरेगी। हराम, फांसी ए खाऊंगी और इब लटक के दिखाऊंगी। रहन दे। क्यों, इब क्या हो गया? इब क्या हो गया? मेरी बात सुन ले, कि त मरण मारण के कर दे म्हारा काला मुंह। यो एक एलम रह रहा था, वो और ला दे म्हारे ऊपर। तब इस घर में रहोगी ना तो मैं कोनी रहूं, और ना तो इब्बे जाके लटकूंगी पंखे के। तू एक बात बता, अरे वे दोनों इस घर में कोन्या, हैं? अरे काल न तेरे भी बालक होंगे, कोई इमरजेंसी तेरे ऊपर भी पड़ जा, तन्ने भी अपनी छोरी किते और छोड़नी पड़ जा, जब क्या होगा? मैं हाथ जोड़ूं देवी माई, ये फांसी खाने की तो टाल मार दे। और तू वो छोरी नै काम ना बता के, तेरे काम की अड़ास लाग रही है ना, तो वो काम नै तू मेरे ती बता दे, मैं कर लूंगी, ठीक सै? पर वो छोरी नै कॉलेज में जाण दे और सुख शांति तै उसनै पढ़ लेण दे, जिस काम ती वा आ रही सै। इब ती तो मैं राख भी रही थी, इब 1 मिनट भी ना राखूं इस घर में। अर वा उड़ै ना सवादां में पड़ी है, अपने लोग के गैल मौज उड़ा रही है। सवादां में कोई ना पड़ता, अरे मजबूरी होया करै, जो माणस नै के बेरा कित अर कित खींच ले जाया करै, ठीक? मन्नै ना बेरा, अर म्हारे पे ना पुगै का खर्चा वर्चा, या आड़ै रहेगी तो चाहे मन्नै गोली खाणी पड़ै। क्यूकर भी तो ना मानती। अरे जब तन्नै काम में तो दुख हो रहा तो काम मेरे तै बता दे। चल्ला रांड सै पूरी, के करूं, छोरी तो राखणी पड़ेगी। सारे तै बैठ के बात करनी पड़ेगी, के फैसला लेंगे वो ये देखेंगे। देखो, कुर्सियां से सोण लाग गया। बाबू। हाँ। आँख लाग गई थी? आँख लाग गई थी, रोटी खाई थी। दोपहरी में कसूते खर्राटे मारे है, नींद आ क्यूकर जाए बाबू इतनी गर्मी में? चार दिन तू खेत में जाके देख ले, तन्नै दिखा दूंगा, तो सवेरे भी उठ ले तो। एक काम होया करै आदमी का, चाहे तो बाहर का काम करवा ले, चाहे खेत का काम करवा ले। या नींद इसी हो है, भाखड़ियां पे भी सुआ दे माणस नै। नींद का काम तो ऐसा है बाबू, बाकी न्यू कहूँ था। हाँ। वो जो अपना बराबर वाला प्लाट नहीं है, तो ऊपर लगा। हाँ। उन्नै ये सतबीर लेण लाग रहे। ये लेण लाग रहे थे? तो भाई, उसतै अच्छा तो थम यार जा ले उसनै कुकरे करके, ना यो सदा का बांस गड़ जाएगा, बाकी माणस सै बरतण के। बाबू, यही बात तो मैं कहना चाहूँ था। उनके गेल्यां के पैर बसावै है, बीच में बस के खड़े होणा, उननै तो सारी हाण खसिये लाए हैं। आज ओड़ जोड़ हो लिया मैं, आज ती सिर्फ ये बात देखता आया हूँ उनकी, ये काम, ये लक्षण। तो भाभी तो बतला ले, कहे के रुपया का देश है कि मैं देखां हिसाब किताब लिया जाएगा कि ना लिया जा। न्यू आवले बावले मांगेंगे तो बाकी लिया जा सै। सारा लागता तो बाबू के फिर महंगा अर के सस्ता, बीच में तो कोना फंसण द्यां, किते और गूठा ला देंगे, तार देंगे राम राम तै। तो कर ले भाई बात है। बात तो कर रखी है, 5000 रुपये गज के हैं। 5000? यो रेट के सै? फिर वो कहा करै ना, फंसी का मोल सै भाई। उन्नै बेरा सै अक ये इनके दुश्मन सैं, आपस में इनकी बणती कोन्या, किमे रेट मांग ले, ये लेण ना दें। पाँच की जगह 10 कहें बाबू, लेणा तो जब भी पड़ेगा, पर समस्या तो आड़ै आके खड़ी हो ना, इब है तो कोनी इतने रुपये, आ तो तंगी में चाल रहा है। रोला तो उसे चीज का सै ना, करां के, जो थोड़े बहुत की बात हो तो किते न किते नूने नूने गूठा टेक कर कर ल्यां जुगाड़। बाबू। हाँ। एक काम करना है। के? राहुल के बढ़िया दिन चाल रहे हैं। देख, पहला जो किमे टेम था, वो हो जा लिया, पर ये 90,000 लाख रुपये इसके आड़े गेड़ा तनख्वाह होगी उसकी, उस तै बात कर ले रिश्तेदार तै। बावला हो रहा सै के? लोग तड़के के कहेंगे, अक जमाई पै रपिये लेके जिद यो प्लाट लिया सै, अच्छा लागेगा न्यू? तो बाबू, गाम में किसे आगे हाथ फैलाणा तै बढ़िया तो रिश्तेदारी में तो कहे जाएंगे, अर आपां कुण सा न्यू ल्यां, हाँ, दे देंगे उल्टे, अर जो किमे व्यवहार बनेगा उसका व्यवहार दे देंगे। तो भाई बतला ले तेरे जीजे तै फोन करके, उसतै पूछ ले के कहे सै, जो वो दे दे सै तो इस काम नै कर कुरा के एक और देण नै तो बाबू बेरा हमनै राहुल का, नाटै कोन्या। ऐसा ब्याज दूसरे देणा हो, कम से कम घर की घर में दे देंगे भाई। और छोरी का किसने बांटे है, न्यू हो जाएगा काम। बांटण बूटण की हो रही है बाबू, ले लेंगे, साल छह महीने में जिसा बनेगा अपना दे देंगे, और मेहनत करांगे। ले मैं बात कर लूँ एक उस तै। ठीक सै। और बात करके न्यू मैं बताऊंगा आपने। कर ले बात, बता दिए। कॉलेज में पढ़ाई वढ़ाई ठीक चल रही तेरी? कित ठीक चालै थी नानी, कदे जाऊं कॉलेज में, कदे टाल हो जा है, और ऊपर तै सिर पे पेपर आ गए, मैं तो टेंशन हो रही। आड़ै बैठ के बातें फोड़ना, और किमे काम ना है तन्नै? के काम करवाओगी जीजी इससे तू? के कही थी मैं, लत्ते धो ले वे न्यू पड़े। फिर तू ठाली ना, तू धो लेती, हैं? क्यों धोऊं? और कौन आओगा? या धोगी। या क्यां ती धोगी? इसके पेपर आण लाग रहे सिर पे। या ना धो तो इसकी माँ रांड धोगी फिर आके। फालतू ना बोलिए मेरी छोरी का। ना के कर देगी? बताऊं के कर दूंगी? उस दिन समझाई थी ना तेरे ते भी। के समझाई थी? फिर तेरी सुनूंगी मैं आड़ै? और किसकी? तू मेरी छोरी नै, मेरी दोती नै किमे भी कहे जाओ है। और क्या खातर ला रखे है? हमारी छाती पे ना खिंडा दिया। के खिंडा दिया? क्यों बकवास लाग रही है करण? जाके ना गाबे धो ले ना। मैं ना धोऊं आज गाबा, या ही धोगी, चाहे तो या भी ना धोवे। ते तू धो ले। क्यों धोऊं मैं? तो मैं भी ना धोऊं। शालू। के बात हो रही है? कुछ ना, किमे बात ना। मेरी छोरी गाबे धोवेगी? मैं कहते पानी का गिलास तक ना ठुआया मन्ने तो अपनी छोरी पे। फिर? कौन सा अच्छा काम करी? अगले घरां ना जाणा किमे सिखाओगी? इतना तो टिक जा, ये तो टिक जा। तेरी पेट की ना है या भड़क तन्ने ना है कि अगले घरां जाके के करेगी, के ना करेगी? तेरी पेट की है तो अपने राखे ना घरां ने, याड़े क्यों छोड़ रखी है? मैं नू टिक जा, मत बोल फालतू। भाभी, इतना जोर आ रहा तन्ने, यो घर मेरा कोन्या, जाम ना रही इसमें मैं? मेरे माँ बाप कोन्या के आड़े? तू जाम रही है, या थोड़ी ना जाम रही है यार। ब्याह के मैं आ रही हूँ, मेरा घर है यो। फिर तेरी के कमाई ले ली मैंने? अपनी छोरी का खर्चा अपने हाथों पहुंचाऊं हूँ मैं। इतना खर्चा ना पहुंचाती के सारा खर्चा याड़े पहुंचा। क्या तो माँ, के ना पहुंचाती मैं? मन्ने तू कह, बता। अरे मन्ने स्कूल की फीस मैं देण लाग रही, किताबां के मैं देण लाग रही, ऊपर पुताण लाग रही, खाण पीण के, और क्या चाहिए? अच्छा, और खर्चे ना होते ऊपर? के हो रे? होते कोनी। या इतने सिंगार करना है ना, इन्हें सूट पहनना। मैं नू कहूँ, जबान संभाल के बोले। लंबड़ की जरूरत ना है। बाबू, बाबू, कड़े है बाबू? तू चुप हो जा, मैं तेरे मुंह नहीं लगना चाहती। तो मैं भी ना लगना चाहती। सालू। बाबू, राम राम। राम राम बेटा। क्या होगी बाबू, एक बात बताओ। मचा रखा है? ना, मेरे नाम के माँ बाप मर लिए के? इसी बात ना है शालू। अरे इस घर में मेरी छोरी के लिए सभी व्यवहार होने लगा, मेरा मुंह पर नू कह है, भला या हार श्रृंगार करती हांडे है, मेरी छोरी इतनी यार गैर है। ये बात तेरे ते 70 बार कही थी ना मैंने, डांट ले इसने, डांट ले। फिर ये भी ना डटती, मन के मैं तो नू आई थी, भाई प्लाट खरीदा है, जाकर रुपये दूंगी, मैं भी खुशी मनाऊंगी, मेरी छोरी ने रखे हैं। मन्ने थोड़ी बेरा था अक मेरी छोरी के लिए ये चीज हो रही इस घर में। फालतू ना आया, इसके माँ बाप जीवे हैं, दो दिन मजबूरी में क्या छोड़ गई मैं, तन्ने तो फायदा उठा लिया। मन्ने क्या में फायदा ठा लिया? अरे इतनी प्यारी लागे ना, तो ले जा याड़े ते अपने घरां। यही बात है नहीं, तो आज के बाद आऊं मैं भी कोनी इसके। चल, शालू, तू की, शालू? बस हो रहा है, हाँ, बस देख लिया मैंने कितना कर रहा है। फिर हम तो इज्जत और रिश्तेदार। और आ जाओ, आ जाओ। जान दे ना माँ, क्या तुम रोड़ो? मैं उनको, तू घणी मत ना बोल, समझ में आई ना? जान दे, छोरी मेरी सै वा। माँ, शालू बोली भी कोना, के बात होगी? या है जड़, या खड़ी। ठीक ना बोली भाई वा। और के करे बोल के? जिस घर में आदमी की इज्जत ही नहीं हो, के तो वो आके करे, के बोले वो? हैं, या तो रही है के इस घर की मोड़ तन, सब किमे या है इस घर ने। के सलाह तेरी? मेरी के सलाह है? थारी बता दो, थारी के सलाह हो रही है? मेरी ये सलाह बताऊंगा मैं, मेरी सलाह बेरा के है? और सुनेगी? छोरा। हैं? डट जा, मार मन्ने। बाबू, आज का वो हाथ मन्ने लाओ इसका। आज बाबू फैसला ही होगा। फैसला ही करूं छू, हाथ मन्ने लाओ। लिकड़ जा इस घर में ते। जित्ते लिया था ना इसने, इसके घर ने छोड़या। कदे लिया तो बता ये सारी चीज। समझी है तने कदे ये चीज? सात फेरे लेने तक कोई लोग लुगाई का। अरे तेरे भी भाण होगी, तेरे भी भाणजी होगी। ये बात थोड़ा समझ में आऊंगी। एक फर्ज बता दे जो तने आज ती पूरा करया हो। लोग लुगाई मिलजुल कर रहा करें। के बात मानी तने आज ती मेरी? अरे मन्ने के कमी छोड़ी है? मन्ने कौन सी बात टाली है तेरे ते, न्यू बता। रुपया धेला उन चीजा ते मन्ने कोई मतलब ना है। चौकी, ये औलाद का सुख तो जब जाणा है ना, जब इसकी औलाद इस धोरै रहती हो। अरे बात पैदा होते हॉस्टल में छोड़ दी इसने, या के जाणे है अक माँ के चीज हो, माँ की ममता के चीज हो है। तो अच्छा है ना माँ, धोरै रहे पाछे औलाद के सीखे हो? ये लड़ाई झगड़े, उल्टे पुल्टे काम, ना किसे की माननी, के संस्कार दे हो या? और आज तेरी वजह ते मेरी बाहण मन्ने बोली भी ना, ढूंढ मेरे ऊपर जान वारा करती। तो जिसने रिश्ते देखे हो, समझे हो, वो आदमी रिश्ते की कदर करे ना, इन्हें के बेरा रिश्ते के चीज हो। बीर मर्द का मतलब भी समझे है? उनका मतलब वो है हारी बीमारी में एक दूसरे का साथ खड़ा रहना, दुख सुख में साथ निभाना। अरे तू दुख में तो जब साथ निभाओगी, कदे तू सुख में खड़ी ना हुई। अरे तो बढ़िया होया, ठीक करया परमात्मा ने कि टेम ते पहले तेरे लक्षण दिख गए। आज तो सिर्फ इतना होया है, जै ये लक्षण रहे तो काल ने तो कोई ना कोई मरया पाओगा, लाश उठेगी इस घर में ते। क्या की बाट देखे है, इसने इसका घर ना छोड़या। जी आपका गाम में रहेगी ना, इसकी भाभी वो, इसकी माँ इसका गले ये काम करेंगे जी, बेरा पाटेगा ना, रिश्ता की अहमियत क्या हो है। इब भी मैं छोड़ जाऊंगा बाबू, धक्के मार के घर ते बाहर काढ दो इसने। गलती होगी मेरे से। की गलती होगी तेरे धोरै? हैं? तू के सोचे है? तने एक मौका और दिया, हैं? तू आगे तै आगे, आगे तै आगे गलती करे जावे। ईब तेरा पहला और आखिरी, सारे मौके गए। चौकी, घर ते बाहर काढ इसने। और गलती होवे, गलती ने तो आदमी माफ भी कर दे, पर या गलती ना, यो तने गुनाह करया है और इसकी सजा मिलेगी तने, जो भुगतनी पड़ेगी। इब जो किमे करना और सुनना कहना है ना, अपना घर आ जाके कहिए। मरगी। माँ। मरगी तेरे ती माँ। ढूंढ मत है। माफ कर दो, गलती होगी। आज या माँ माँ कह है, अरे कदे इसने माँ मानी भी हूँ मैं? अरे अनजाना में करे होड़ी गलती ने माफ कर दिया कर आदमी, लेकिन जान बूझ के जो गलती पे गलती करे से ना, एक बार माफ कर दे, दो बार माफ कर दे, आदमी कद ताईं भुगतै? और ठीक होया भी, या घर ना रहेगी ना, भी इसका अक्ल लाग जाएगी। ठीक सै, मन्नै तो छोरी की चिंता खाए जा है।